अस्सलाम वालेकुम। उम्मीद छे तुह सारी ٲسِو ٹھیٖک आज چھِ أسۍ تُہنٛدِ خٲطرٕ चिकन हरسٕچ रेसिपी ہٮ۪تھ آمٕتۍ उम्मीद چھِ تۄہہِ سارنٕے یی سٲنۍ रेसिपी پسنٛد हरسہٕ چھِ کشمیٖرس منٛز اکھ ونٹر ڈیلِکیسی یُس زن اکثر چھِ یژھان ونٹرس منٛز پریفر کرُن تہٕ آز کرو أسۍ تۄہہِ سۭتۍ چِکن ہرسٕچ रेसिपی شیر أسۍ کرو نہٕ پنُن ٹایم ضایہِ کِہینۍ تہٕ أسۍ کرو پنٕنۍ रेसिपी سٹارٹ चिकन हरسہٕ بناونہٕ باپتھ چھُ اسہِ चिकन breast یعنی کہِ کۄکر سیٖنہٕ نِمُت प्रेशर कुकर निमुत तो अस कोर पनुन गैस स्टार्ट तो अत मज प्रेशर कुकरस मन छ अस 1-2 लीटर आब त्रोमुत तो वन करो अस पनुन ये चिकन ब्रेस्ट अत मज ऐड अम पत त्रावो अस अत साबुत बदियान पे छ ओड प्याल निमुत तो अत त्रावो अस अख गंड अख छ मे निकरोमुत अस त्रावो अत योय तो बे त्रावो अस अत 5-8 रोहन फुल तो बे मे सोबुत ज्यूर अख चमच निमुत अस त्रावो अत ये तो अम पतन छ मे निमुत बड़ ٲल बे छ मे निमुत रोंग तो मर्च फुल 5-6 बे छ के टुकर अस निमुत दालचीन बे छ अस सब कहव ٲल 2-4-5 निमुत तो अस त्रावो अत सारी मसाल तो बे त्रावो अस अत नून चमच 1-2 तो अस करो वन प्रेशर कुकरस ठांड बंद तो अत 5-6 स्टीम नित वन करो अस प्रेशर कुकर लिड बंद तो अत दिमो अस 10-12 स्टीम तो इतस कालस अत 10-12 स्टीम नेरन इस कालस करो अस ब्याख प्रोसेस स्टार्ट यपर न्यू अस बेकिस गैस चूल्हस पे कड़ाई अत मज त्रोव अस कशुर तील तो तील गो गरम न्यू अस गंड अख तो यह तलो अस अथ मजन यह अस गोल्डन कलर योतान यह गछ तोतान अस यह अथ मजन फ्राई करन सन गंड गई गोल्डन कलर तो अस कड़ो यह वन नबर प्लेट्स मज तो वन करो अस अथी तीलस मज त्रावो अस प्रान यह करो अस गोल्डन कलर यथ लज 10-12 स्टीम तो वही करो अस गैस बंद तो अस करो अम प्रेशर कुकर लिड ओपन अस खोलो अमुक यह लिड तो हेकु वुचित युस यह चिकन ब्रेस्ट छु यह वारिया ज्यादा सॉफ्ट गोमुत यथ हेकन यम इजली यम जन अथ यम अडजी छु यम नेरन वन इजली तो अस कड़ो यम अलग यम चिकन तान नेबर वन न्यू मे त्रामो अख बोड़ मंजोल तो अथ मज त्रो मे यम ब्रेस्ट पीस इमन कत अडज सारे नेबर तो ब्रेस्ट पीस त्रो अस अथ मंजोलस मज क्या अथ मज यत असल पे दाग दिन इसलिए न्यू अस त्रामो वेसल अख तो बे खुल तो युस अथ यह आब ओस रोदमुत यह छानो अस अकिस बड़िस बानस मज तो पत युस यह मसाल रोज यह छुनो अस दरिस तो यह आब छु अस पत फर्दर जरूरत वन न्यू मे छोट तो अस दिमो अत अम सतन दाग दाग यह अस मैश करन पूर पठन इसीलिए ओस मे अत निमुत यह बोड़ वेसल ताकि अस हेको असल पठन यह अत यह दाग दाग दित थोड़ा दिस अस अत दाग तो थोड़ा सा गो यह मैश वो करो अस अत युस अस ओतानथन अख गंड तुल सो करो अस अत वन ऐड तो बे उस अस प्रान उस तुलमुत तम मज करो अस नेस पत ऐड थोड़ा सा थो अस बचाई तो लगे पत अत थोड़ा डेकोरेशन करनस तो वो दिमो अस अत बे इथे कनथन दाग दाग तो बे त्रोस ओतान के मजन थोड़ा रस चोंच अख तो दिमोस पत वापस गोड इथे पठन दाग यह हरस यह गो थोड़ा सा मैश तो वन अनो अस तुमल 8 प्याल अख तो यह त्रो अस अकिस बानस मज अम पतन करो अस कम युस जन अमिक यह रस ओस तो अस त्रो अस तमे रस चोंच 1-2 अमिकन अम हरसिक युस जन अत बचामुत ओतान ओस तो पत रलावो यह अत तुमल 8 सतन अम सत अस टेक्सचर वारिया ज्यादा असल यवान
वुचो ये गो मिक्स तो वो करो इसको यत गसन यम लम्प्स रोजन कहिन तो यह गस बिल्कुल असल पठन मिक्स गसन अत तो वहीं करो अस मिक्सचर यत ऐड तो अम पत खालो अस गैसस पे वहीं खोल अस गैसस पे तो गैस थवो अस मीडियमस पे तो वो करो अस अत अम ोट सतन ये आय करो अस मैश पूर पठन यह आसान थोड़ा टाइम कंज्यूमिंग लेकिन यह वारिया ज़्यादा टेस्टी बनान यथ ओतान रस त्रा यह हेतुन वो थोड़ा खुशकिन तो वो करो ओतान ये मज तीलस मज गंड तो बे प्रान बगोर वो त्रो सू तील पे वो त्रो ये तील अत थो अत इथे कन जारी यह खलन सोन हरस तैयार तो हेकू वुचित वुच युथ टेक्सचर गस रोजन तो वहीं करो अस गैस बंद वहीं करो अस गर्मा गर्म हरस सर्व वहीं त्रो अस दियो चमचा कड़ाई मज तो यह करो अस मेल्ट वहीं त्रो अस गेव अथ हरसस यस प्लेटस मज कोड़मुत सोन गर्मा गर्म हरस खेन खतर तैयार तो यह कोर अस चचन सतन सर्व तो अगर तुम सोन वीडियो पसंद आमुत सन चैनल कर सब्सक्राइब कर यह वीडियो शेयर व ज्यादा खो ज्यादा तो बिहु खुदायस हवाल।